और पांचों पांडवों का तू बड़ा भाई, और पांचों पांडव तेरे दुश्मन नहीं बल्कि छोटे भाई। लेकिन फिर भी इतना कुछ सुनने और समझने और बात का भेद पता चलने के बावजूद भी कर्ण ने अपने मित्रता, अपने यार दुर्योधन का साथ नहीं छोड़ा। कह दिया कि मेरा यार यार है, भगवान से बढ़कर भी मेरा यार है, माँ बाप से बढ़कर भी मेरा दुनिया में मेरा यार है, मेरा परम मित्र है। साथियों, महारानी कुंती को पांचों बाण कर्ण ने दान में दे दिए, लेकिन पांच बाण ये महारानी कुंती ने कर्ण से दान में लिए, आंसुओं से, आंखों से आंसुओं की धारा बह गई, ममता उमड़ गई और कहने लगी कि कितना भोला है, कितना दयालु है कि तूने जो मांगा वही दिया। सज्जनों, माँ माँ होती है, माँ की ममता उमड़ जाती है, बेटे के प्रति दुलार उमड़ आता है और कहने लगी कि बेटा कर्ण, क्या कहती है? आइए, यहां से आगे का हवाला फिर से आपके बीच में मेरे द्वारा, दीपा चौधरी के द्वारा। एक बार जोरदार तालियां, जोरदार तालियां। Hello, hello. महारानी कुंती, तुमने पांच बाण दान में मांगे और मैंने पांचों बाण दिए। हाँ। अब तुम जा सकती हो। बेटा, चाहे इन बाणों को तू वापस ले ले, हाँ। लेकिन सिर्फ एक बार मुझे माँ कह के बोल बेटा, मैं तेरे मुंह से सुनना चाहती हूँ। एक बार जोरदार तालियां हो जाए मेरी माता और बहनों की। कुंती ये कहने लगी, बेटा, पांचों बाणों को तू वापस ले ले, लेकिन अपने मुख से एक बार माँ कह दे। मैं तुम्हें माँ कह दूं? हाँ, क्योंकि मैं तुम्हारी माँ हूँ। मैं तेरा लाड़ प्यार नहीं कर पाई, तेरा पालन पोषण नहीं कर पाई। पांच बाण तो मैंने तुम्हें दान में दे दिए, इनको तो मैं वापस नहीं ले सकता, लेकिन एक प्रश्न करूंगा, उसका उत्तर दे दे। करिए बेटा। तुमने कहा था कि मैंने कंवारेपन में तुझे 9 महीने गर्भ में रखा और मैंने जन्म दिया, लेकिन पालन पोषण नहीं कर पाई। नहीं कर पाई। गंगा नदी में बहा दिया। जब मैं गर्भ में था तो तुम्हारी अवस्था कंवारेपन की थी। मेरे दिल ने मान लिया कि मेरी माँ कुंती है, लेकिन मुझे ये बता दे कि मेरी माँ तो कुंती है, लेकिन तुम्हारे कंवारेपन में मैं गर्भ पड़्या तो माँ तो मेरी तू हो गई, लेकिन यूं बता दे कि मेरे पिता कौन है? तो तुम सच्चाई सुनना चाहते हो? मैं ये सच्चाई सुनना चाहता हूं कि माँ तो मेरी कुंती है, लेकिन मेरे पिता कौन है? तो तैयार हो जाइए बेटा, मैं सारी सच्चाई तुम्हें बताने के लिए तैयार हूँ। अगर ये सारी सच्चाई बता दोगी, अगर इस सच को सच्चाई से बता दोगी तो जाओ, मैं वादा करता हूं कि ये करण तुम्हें माँ कह देगा। तो ये भी एक माँ का वादा है। आज मैं तुझे सारा राज, सारी सच्चाई बताकर जाऊंगी। बताओ। सुन ले मेरी बात। Hello, hello, hello. और सुन बेटा। कहो। हे रे सब तरियां लाचार हुई, मेरा जी रोवे जन क्या कह दे। अच्छा। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। सब तरियां लाचार हुई रे, सब तरियां लाचार हुई, मेरा जी रोवे जब क्या कह दे। मेरा मन भर जागा आज करण, तुझे कुंती ना कह माँ कह दे। मेरा मन भर जागा आज करण, तुझे हाँ बेटा। कुंती ना कह माँ कह दे। बहुत अच्छे। ये बात है, बहुत अच्छे। हालत नहीं होती बेटा। हाँ। सुन, क्या क्या मेरी मजबूरी थी। अपने से दूर नहीं रखती तो आज ये सूत पुत्र नहीं, ये कर्ण कुंती पुत्र होता। हाँ बेटा। कहो। लेकिन मेरी मजबूरी थी, सुन ले जरा। कहो, क्या मजबूरी है? हाँ। अरे मैं पापण भर पाई जग में इस जीने के खाड़े ते, करण बली तेरे दोष लग्या यो मेरे करम के माड़े ते। मैं माता तू बेटा सै, के फायदा बात उघाड़े ते, भुन के ही लिकड़्या करते हिरते गुल्लर के फाड़े थे। लाख छुपाओ छुप नहीं सकती, लाख छुपाओ छुप नहीं सकती, इस दिल की बात सीधा कह दे। ओ मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। हो, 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 ला, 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 ला। हो, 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 ला, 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 ला। और बेटा करण। आदरणीय छल्लो राम जी हमीरवास से महाभारत के कंपटीशन की इस रागनी पर 100 रुपए से पार्टी का सम्मान कर रहे हैं। मैं बार बार धन्यवाद करूंगा, शुक्रिया। कहो। तुम पूछ रहे थे कि माँ तो मैं हूँ तुम्हारी, हाँ। लेकिन तुम्हारे पिता कौन हैं? मेरे पिता कौन है, जल्दी बताओ। सुन ले मेरी बात। मैं किससे जाकर के पिता कहूँ? मैं किसकी गोदी में जाकर के बैठूं? कौन मुझे बेटा कहे, किससे मैं पिता कहूँ? मुझे बताओ जल्दी। सुन जरा मेरी बात। सुनाओ। हाँ। अरे एक रोज का, एक रोज का जिक्र महल में, एक रोज का जिक्र महल में, दुर्वासा ऋषि आया था। वशीकरण मंत्र से वा सब दुर्वासा ते पाया था। मंत्र पे विश्वास करया ना, सूरज पे अजमाया था। ना मिटे ऋषि के बोल करण मन्ने न्यू कुंवारी ने जाया था। ऐसे कर्म करने आली को, ऐसे कर्म करने आली को, इस जग में कौन भला कह दे। मेरा मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। ओ मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। बहुत अच्छे। तुमने पूछा कि जब मैंने तुम्हें जन्म दिया तो तुम्हारा पालन पोषण क्यों नहीं कर पाई? यानी एक रोज का जिक्र, महल में दुर्वासा ऋषि आए थे। दुर्वासा ऋषि हमारे महलों में आए। हाँ। दुर्वासा ऋषि की तुमने सेवा करी और इतनी सेवा करी कि तुम्हारी सेवा से खुश हो गए और उस खुशी खुशी में तुम्हारी सेवा पर प्रसन्न होकर के तुम्हें एक मंत्र दे गए। यही सच्चाई है। और दुर्वासा ऋषि कह गए कि ले बेटी, इस मंत्र का नाम लेकर के, जिसका नाम लेकर के इस मंत्र का जाप करेगी, उसी के वरदान से तुम्हें एक पुत्र की प्राप्ति होगी। तुमने इस मंत्र पर विश्वास नहीं किया, झूठा समझा। दुर्वासा ऋषि की बात को झूठा ठहराने के लिए तुमने उसको आजमाना चाहा और वो मंत्र तुमने सूर्य के ऊपर आजमाया। हाँ। सूर्य का नाम लेकर के मंत्र का जाप किया। मंत्र के जाप के वरदान से मैं तुम्हारे पेट पड़ा, तुमने मुझे 9 महीने गर्भ में रखा और जन्म दे दिया। यही सच्चाई है। लेकिन और तेरा पालन पोषण इसलिए नहीं कर पाई, अगर इस दुनिया को पता चलता कि महारानी कुंती ने कुंवारेपन में एक बेटे को जन्म दिया है, तो ये दुनिया मुझ पे थू थू करती। चलो, दुनिया वालों के सामने इतनी बात तो उभर के आई कि ये कर्ण सूत पुत्र नहीं, बल्कि कुंती पुत्र है। और कुंती पुत्र के साथ साथ सूत पुत्र नहीं, कुंती पुत्र है, और कुंती पुत्र नहीं बल्कि बहुत बड़ा बलशाली कर्ण सूर्य पुत्र है। लेकिन तुमने अपने से अलग क्यों किया? मजबूरी थी। क्या मजबूरी थी? सुन ले जरा। अरे, सूर्य पुत्र तुम्हारी कोख से पैदा हुआ और उसको अपने से अलग करना क्या मजबूरी हो गई? सारी बात बता के जाऊंगी आज, एक भी बात नहीं छोड़ूंगी। जल्दी बता। सुन। मेरी मजबूरी क्या थी। हर भक्ति भाव भजन सेवा सब कर दुनिया ते खो दी मैं। क्यों फल का एक त्यार नहीं जब बेल हाथ ते बो दी मैं। लोक लाजी और बेह के कारण गात रह्या ना सोधी मैं। करण सौंप के आई तुझे मैं गंगा जी की गोदी में। माँ आके अपने जीवन का, माँ आके अपने जीवन का, तू टोटा और नफा कह दे। मेरा मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। मैंने अपने जीवन की सारी सच्चाई तेरे सामने रख दी है करण। हाँ। और अगर अब की बार तूने अपने मुंह से मुझे महारानी कुंती कहा, तो मैं वचन देती हूँ कि मैं तुम्हारी इस कटारी से अपनी गर्दन काट कर आत्महत्या कर लूंगी, लेकिन यहाँ से वापस नहीं जाऊंगी बेटा, जब तक तुम मुझे माँ नहीं कहोगे। अच्छा। हाँ। और कुछ कहना चाहोगी? बहुत कुछ कहना है अभी तो। कहो। सुन ले। सुनाओ। हाँ। अरे माली बनके, माली बनके सिचाना पर मेरा लगाया बाग है तू। इस कुंती के लिए जन्म से राग नहीं बैराग है तू। लड्डन सिंह ते बता राजबल, हाँ? मेरे कर्म का भाग है तू। माता कह के बोल शांत हो, मेरे पेट की आग है तू। खा के मारूं कटार जो अब के, खा के मारूं कटार जो अब के, जो कुंती तेरी जुबां कह दे। मेरा मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। सब तरिया लाचार हुई रे, सब तरिया लाचार हुई, मेरा जीना वचन क्या कह दे। मेरा मन भर जागा मान करण मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जा